जय जोहार संगवारी हो। तो आज जो छत्तीसगढ़ी लॉन्ग वीडियो है वो है नरेंद्र सरकार, मतलब CG 11 king के चैनल से, और वीडियो पूरा 35-36 मिनट लंबा है। और वीडियो में का दिखाए गए है ये तो वीडियो देखे के बाद ही पता चलही तुमला। वैसे वीडियो के शीर्षक है खेती के भुथियार। तो चलो वीडियो शुरू करथन, वीडियो के अंत तक बने रहना। वीडियो ला अभी से लाइक कर लो, काबर कि एकर वीडियो हमेशा अच्छा ही रहिथे। तो चलो वीडियो शुरू करथन। वीडियो के ओरिजिनल लिंक और चैनल के नाम डिस्क्रिप्शन में मेंशन कर दूं, तुम चेक कर लेना। आज हमर तरफ लाइट नहीं है और एकदम ज्यादा बारिश होथे, एकदम काला घना बादल छाए है, बादल देख गरजत है। तुमन ला आवाज आथे कि नहीं? देखो, अभी दोपहर के, मतलब अब शाम होए वाले है, 4:30 बजे, 4:20 होथे। एकदम खूब अच्छा बारिश होइस हे आज दिन, कम से कम 1-1.5 घंटा हो गए झमाझम बारिश होथे, मस्त। लेकिन लाइट नहीं है, ये लाइट जो जलत है इन्वर्टर से जलत है, तेकरे कारण तीन चार जगह पंखा चलत है, तो मैं नहीं चलाए हूँ, कभी सीटी मारही तो मोर काम अटक जाही। तो भाई मैं ही बना रहा हूँ, मोर बार बार पसीना होथे रे, फिल्टर में दिखत नहीं होता पसीना, लेकिन पसीना होथे। तो चलो वीडियो शुरू करथन। कैसे करत हस खेत ला? तुमन कमाहा कि ठिका दहा? ये वीडियो के हुक है जो कि चलत है। दहा ना गिहिन ला, वही तो हमर गांव के ठिकादारी है। मैं ह चाले खूंदे गे रहेन, तेकर भूती लेहे चल दे रहेन जी, त गरवा ढीले के हाक परिस न, त मैं ढीले नहीं पाएन। त जावा गरवा बर चारा सारा लू के ला दिहा, अउ गरवा ल दे दिहा, अउ मैं जाथों बूता। कोन खेत हरे, महू ह नहीं जानत हंव। आबो कहे रिहिसे ला खुरहीन मन अभे ले नहीं आथे। जावा तो कोनो घरवार के चाचा ले बुलावा वो। कोनो घरवार चाचा ला। अभी मजा आएगा ना। ए दादा। बुलावा गा। खेत में नींदे कोड़े जा रहे, बिछी ये आदमी के अपन खुद के चैनल है, जो साड़ी पहने है। बिछी मारे है ना, तब एकर वीडियो बनाई नहीं छूटत हे। खेत डहर गे रे हो मोर करिया बिछी। दादा, टूरा सही ओकर एक वीडियो मैं शेयर भी करे हूँ शायद, शॉर्ट वीडियो है, वो जो लड़का लड़की बने हैं, ओकर वीडियो में बहुत सारा गाली देथे, एकर कारण ओकर वीडियो शेयर नहीं करो, बहुत गाली बकथे। हाँ दई, बताओ। कैसे बेटी, आजकल भारी रील वील बनाथस काय हो? ए दई, तै कहाँ देख डारे हो? लइका मन कहत रहिस हो गाँव के। हाँ, मोर वीडियो अभी वायरल में चलत दई, ते का रे हो देख डारे। हाँ, ओकरे तो गाँव के टूरी टूरा मन कहत रहिस हो। हाँ, बढ़िया बनाए दई। हाँ, हाँ, बढ़िया बनाथस राने, दऊ मन आही तो महू देखिया, देखे नहीं अभी। हाँ। हाँ। ले ना ता, आहा ना हई मइके, त तै मैं बनाबो हई। हाव, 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 हमन दू चार ठा गाना म बढ़िया बढ़िया बनाबो, छत्तीसगढ़ी गाना म। हाव, हाव, बन जाही, बन जाही। हाव, हाव। ले मैं ओकर दू तीन ठा स्टेप सीख के आहा, तहूँ बताहा। हाव, हाव, हाव। हाव, ले दई। हाव। ले मैं रील बनात हई अभी। हाव, हाव, बेटी बना, बना। प्रॉब्लम का है? हाव, हाव। अरे टुरा, बहू ह वीडियो बनात हे, तेला तै खड़े खड़े देखत हस। कोन वीडियो बनात हे? देख ले। गाँव के माई लोग बाबू लइका मन कहत हे, तोर बहू ह वीडियो बनात हे कके। कतको देखे हो मया करैया फेर। ती अच्छा बात हे गा। जाओ ला चमकाबे घर अंगत ला। तही हवस दिल वाला गा। ला चमकात हा। अभी मजा आएगा ना भिड़ू। पातर कनिहा लिच लिच लचके। जाते ही। साले का खोपड़ी तोड़, खोपड़ी तोड़ साले का। बेनी नागिन कस झूले। देखत हस, अब उहू बनाए बर भिड़ गे। राजा के बाल खुले खुले। यो हिला डाला ना। अरे, अब मॉल ले वीडियो में देखत हे, नाराज हो गए हे। बेचारा ला फ्रेंड है। ए दारी तो तुमन ला दोनों झन ला रीत बनाम देख डारा। नंदिया के धार से ही तुमन के आंसू निकाल। मार खिलवाबे रोज दिन। हाव, नहीं बनाना, नहीं बना। भाई बंद करता हूँ रे। का बंद करिहा जी, नहीं बंद करा। कति हस रे टूरा? का गो चिल्ला सोचे सोच। दूनों बहू अपन मइके म टंगाए हेवय। जा न ले आ तोर सुवारी ला। मैं कैसे ले जहाँ? काय काय बोलथे, बतिये समझ नहीं आए। तोर काम हे पहुँचाना, हमर काम हे अमराना। हाँ रे, बहू के आए ले सास ह सुख करथे, लेकिन मैं ह तो दुख पात हवं। तो मोर ससुर जानत हे, वो साला मैं चाटू होंगे क्या अंदर बे? तोर बाबू ह आत हेवय अउ खा के चल देत हेवय। देख ले। हैं? अउ बहुआ मन ला देखबे त मन मइके म बइठे हवय। भागथे, बढ़िया करथे। एती मैं बूता काम ला कर करके मर जात हवं। बहू मन रतिस त बूता काम ला करतिस। औरत के पैर हाथ दबाही। तोर बाबू ला कहिथंव मोर गोड़ हाथ पिरात हे गा, गोड़ हाथ ला लगड़ दे कहिके त लगड़े नहीं, अउ एक लात मार के भाग जाथे ओ मेर ले। अउ तोला कहिबे त तैं तो करे कस नहीं करस, जांगर चोट्टा हवस। अतेक बड़ बेटा हो गे तब भी कुछ काम के नहीं हवस। त का करों बता? जा लेके आ बहू ला। त कहाँ जावां? लपड़ तो लेते के साइकिल में गए ना छोड़े। जैसे लगथे सच्चे के हेलीकॉप्टर रखे मार। वहाँ कहाँ लेगहूँ अम्मा? वहाँ उतारत नहीं बने कोई घर छानी के। अंगना में उतारबे। अंगना में उतारबे करत हवस। ओ दिही कथे तोर भाई मन, कंजूस मन, ये तो जाता तो पाँच वो धराए नहीं। जूठा तोर खुद भाई मन हरे, मामा मन। अउ हेलीकॉप्टर एकदम हाँ करत हस। रहे दे भाई के। गाड़ी वाली मांग के रहा था मोटू मन के ला। अंगरा के आगी काया लागे, भुर्री जीव म समाय। लेके आ जा बहू ला, बता देथंव मैं हा। अउ ताला बेली जीव हा देथे, मन म बड़ा तरसाय। ए रमकलिया ला ना सफ्फा कीरा खा देथे, दवाई छींचे बर लागही। कहाँ हे जी? कोन जी, एती हो दाऊ, आवा। कोरा डहर आवा। ये लंबू, तू किसे आए हा जी आज? कहाँ हे भैया? भैया खा के निकले हे तुहर जी, कहाँ? ओ, गाड़ी मांगत हे जी, थोड़ा वहाँ जाना हे, लेहे बर घर वाली ले। कहाँ हे गाड़ी? दिखत हे कोनो मेर गाड़ी हे? अरे तो दिखत नहीं हे, धोए वाला के का भैया, बढ़िया मस्त आती धोए तहन लेगते। गैरेज में पड़े हे जी, बिगड़ गे हे। ओही चलई में बिगड़ही नहीं गाड़ी मोटर हा। तू कथा था। अउ जब ले ले हन तब ले तुमला तो दे दे के अउ सफ्फा गाड़ी हे बिगड़ गे हे। उस्ताद नो जी, मुंह बनाथा जी, बीच में जी, ऐसे नहीं जी, आइल चेंज करवा जा अपन भाई कन मांग। अब गाड़ी नहीं हे, तुमन छोला था हमला। ए, दहेज में गाड़ी आती तो काय हटावा, मांगा नहीं थे का रे? गाड़ी रथे तो दे देथन जी, नहीं हे, गैरेज में पड़े हे। ये दे, चोरी पकड़ाही अभी। का हो गे? कुछ नहीं। ले जइहा। देख ले। जी, अब अम्मा के ना गोड़ हाथ पिरात हे, गैरेज में कहा थे। तब वो ले कहाँ का था वहाँ? अब नहीं गाड़ी का था, हटावा ले, कोकरो जुगाड़ उगाड़ करत हूँ। ठीक हे? हाँ, हाँ, हाँ। ए, भैया, रुक तो, रुक तो। कति, कति करत हे? अरे, ती पारंग बुले गे रहे। लेकिन ना, जब ले ते गाड़ी ले, तब ले बिगड़ा के पूरा सर हे, तोर गाड़ी कोई मतलब के नहीं हे। अबे चल, जतका दिन ला गाड़ी ले हंव, को बिगड़े नहीं हे। ये भगवान, क्या जुल्म है। दादा रे लबारी। ते भौजी तो कहा थे, जब ले गाड़ी तब ले बिगड़ते छे, बिगड़ते छे, बिगड़ते छे कहा थे। भौजी कहा हे? अरे, ओ हाने गाड़ी एक बब्बा, ए हाने गाड़ी हे, जाने? हाँ। ले घुर तो, तोर बहुरिया ले कहाँ? चुपचाप रह। नाने गाड़ी मांग के आए हूँ मैं हा ता। अउ देख ले, चोरी पर सीना चोरी। देना, देना, 100 के तेल डलवा दूँ। 100 के नहीं लगे, मैं खुद मांग के तो आत हूँ, आप तो नहीं समझता इस बात ला। चल कुछ। चल ओती जा। कचरा नहीं तो। इधर ही। इसने मोला बढ़िया नहीं लगे। अउ वो दिन के 100 रुपया ले रहे हे, तो हुआ पेट्रोल डलवाए बा। मणिपुर दे 100 रुपया, 150 गाड़ी दे। अच्छा तरीका हे। स्प्लेंडर मा, ये दे बक्सर मा, मैं तोला घुमाहूँ। साला मोर गाड़ी मरे बात हे। बहुरिया। कहाँ हे बा मा? मरे नहीं आहे, मंगनी मांगे आहे। मांगत हो मंगनी माँ। साला मंगनी मंगाई, ले दाना खाता हूँ हाँ। पैसा ना कौड़ी, हुड़ा दिलौड़ी। का करबे यार? पैसा कौड़ी नहीं ना। कहाँ जाबे? तोर बहुरिया ले जा। खूंखार आदमी हे। तोर बिना सुन्ना बही। रहन देना, फिर जबरदस्ती चाकू मार दी। घर अउ जगतिया। अरे दाई के गोड़ हाथ पिरात ना, त ले जा कहा थे, तो ले जा कहा थे। 15 दिन हो गया बोला। ये भी तरीका सही है। लेकिन डरो यार, मोर साला ससुर बहुत खूंखार आदमी है, चाकू फाकू वाला आदमी हो। अरे डूबे ही थोड़ी ना आज। हाँ, डलवा दे ना 100 के। ना भाई, डलवाए मत। तो? 100 के पैसा दे दे मोला, फिर 50 डलवाए, 100 डलवाए करे बेटा। हाँ, जा, जल्दी आबे। ये कौन है? और कल तक आ जा। कल नहीं, अभी आबे, साला मैं इसके बुलात नहीं हाँ, मैं घर नहीं जा, फिर गाड़ी कौन देख सके। हाँ, ले चल, ठीक है। गोड़ के ला, माँ, गोड़ के ला। इसका ती हवा में आओ। हाँ, हाँ। हाय ददा रे, बड़ गरू लागत हे। कई झन ला रोकवात हो, त रोकत तलक नहीं हे। आई, अभी बने बने टूरी मन रोकवातीस, त रोक देतीस। मोला डोकरी कहिके नहीं रोकत। तोर को दया तोला नहीं आइस हे। हाँ, रुका, रुका जी, रुका जी। नया कैरेक्टर आए। तू हा कहाँ सन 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 जात हो जी देवर बाबू? अरे, जात रहा घर वाली ले। तू कैसे लेगा था? तेरा बता मनी मोला। ए दादा, वो अभी ले नहीं आए जी, मइके ले। नहीं आए जी। भाई को दादा, मैं घरे चल बात ले बढ़िया। तू तीसरा कर, मनी मोला। अरे, वो पोता मना चौक मा उतार दिसे, उतरा, उतरा के, त मैं सड़क ले उतर गन जी। अब तू जानते थे, बस ना वाला कैसे थी जी? तब बोले। अब वो मन उहे उतारिस, त मैं उतर गन दउआ। उतर गन दउआ का। चल बढ़िया बनी जी, आ गया था। अब रहे दो, लड्डू चल जाओ। चल बैठा गाड़ी में। पर तू ना अड़िया पढ़े लिखे नहीं, पूरा एकदम अड़ी चा। आज ही किसान घर के बेटी हन। तुहर डौकी के बड़े घर के रहतेन त पढ़े रहतेन। चल बैठा, बैठा, चल। पढ़े नहीं होगा राजा, मैं ले जा, चलो। सब बुता ला हमर सास मोइला करवाही। पढ़े नहीं होगा राजा, मैं तो बेटी किसान के। अच्छा, एक ठो नहीं। तैं बिहाबे मोला का राजा, मैं बुता करथों बनिहार के। पाँव देख ले। बड़े बाबू। हाँ, चिरंजी रह, चिरंजी रह। पाला बाला पहले पहले से देख लगा थी। अरे, तू डौकी असन नो मन जी, पापा लगी ल नी जाना ककरो। वह दे। ये दाई। पापा रथ। खुश रह। अउ रहे नी रहिते मइके मा। काबर मइके म रबो? अपन घर हे त अपन घर म आबो नहीं काय? ले बने करे हे, चाग हे त गोड़ हाथ ल लगरबे। गोड़ हाथ लगरे बर नी आए हों मैं हा। वाह रे बहू। के आए हों। कसना भूती के रेट ह बढ़ गे, इहाँ के मन कसना कमात हे भाई। त तोर भूती के पैसा ल मोला धराबे। हाँ, पैसा ल मैं धराए बर नहीं आए हों, पैसा के मैं हा स्कूटी रहा, मइके जात हों रेंग रेंग के रात दिन। त स्कूटी ला चला चला धुर्र ले चल रहा। बढ़िया गोठिया। त नी गोठियाबो जी, नहीं लेबो का तू? हर डौकी ला कैसे गाड़ी पा गे ले जाए बा? महूँ ल चघा के लेगबे त। देख ले। चघा के लेगबे त का देखत हेवा? तुहर छोटकी बहू आही त कहिया जोंगिया दुनिया भर के बुता ला। कितना दुष्ट हे। गोड़ हाथ पिरात हे ना, त ये गोली ला खइहा। गोलियो धर के आए हेवय मइके ले। तोर दाई ह सिखा के भेजे हे का एला? मैं जान डरेंव, तोर सास के गोड़ हाथ पिराही ना त देला धराबे कहिके। गोड़ हाथ पिराही ना त लगरना जरूरी नहीं हे। अरे भाई का ता चुप तो होता थी, मैं कल के दे गोली दे। छोटे सास। देख तो, मुसवा दवाई थोड़ा ना दे दिस तहाँ ले। दवाई ले लो जी, मैं हाँ बैगा गुनिया, दवाई ले लो। फेर ते कहाँ जाबे? जा, मैं साग ला रांध रहे होता, भात ला रांध दे। तेज हे। आओ, भूती कमाए जात हों, मैं खोजे जात हों, कोनो लेगी त काम बूता। अब मैं भात वात रांधे नहीं आहे, मैं तुहर बा। हाँ, ओ तुमन नहीं रहे हा, दुनों बहू, ओ तो मइके में टंगाए छवय, अब तैं हा आगे हवच, त बूता ल करे नहीं सकत हस। अतेक दिन ले मैं कर करके मरे हा बूता ला, हाथ गोड़ पिरा मरत हवय। ना हा, त पत्तो मन बिहाव करके नहीं ला रहा, त तुहर बेटा मन भूख मरत रहिस हे काय? रांध के तो देत रहा ना। अब मैं हा आगे हों त मोर हिजगा करत हेवा। ई बात ला मैं पढ़े लिखे नहीं हों त मोला कहत हेवा। अब पढ़े लिखे हवय तेला तो कह के देखिए तुहर छोटके पत्तो ला। गोड़ हाथ तइसे धर के ऐंठ नहीं दी त का होगा? अब मोला कचर कचर मत करा, मैं बूता काम खोजे जात हूँ। करनी के मैं फल पाहूँ, कुन ला अब दोष लगाहूँ। ओ मैं घर दूरा कति ले खोजत हूँ, अउ तैं छत में हवस, पाँव परत हूँ। खुशी रह। त का का काम बूता चलत हे बहिनी, महू ला लेग जाता वो। अरे, थरहा जगह ह चलत रहिस जाने, अभी थरहा जगह हमन नी जात हन, हमन चाले खोंदे जात हन, नवा गिहिन ह ठिका लेथे जाने। आई, सितोया? हाँ। त महू ला कहि देना, वो ले जाही। बन जाही का तो दहा। कल न हमन न कमाए हन न चार दिन, तेकर भूती दिही, त ओही मेर जाबे अउ कबे महू ला रख ले कके, त महू ला कहत बनही रख लेवा वो कके। हाँ, रख लेवा कके। दीदी का तो दीदी अपने दिखत हे। मोर मइके कति बना भूती अभी कम चलत हेवय। हाँ। तभो ले 10,000 कन के कमा डारे हंव कदे। हाँ, हाँ। अउ मोर घर वाला ला कहाँ कहाँ तू पैसा भेजी, दू चार पैसा कहिके। हाँ। त वो दे स्कूटी ला काकर काकर मुंह लगबे बहिनी, कोनो ला कबे ना कहूँ कति लेगे बा, त गऊ के ललाही ते वो ओका, लेकिन अपन स्कूटी ले लेबे, त अपन स्कूटी में जिहाँ नहीं तिहाँ जात रहबो। अरे ओकरेच बा तो मांगे अब झन परही कके हमू मन गाड़ी ले हन जाने। त ओहा ना मंगनी झंगनी में चल देथे, मैं खुद बैठे नहीं पात हूँ। अउ मोर पतियो हे ना, दे देथे, दे दे रे, दे दे रे कके। ले बहिनी देहन दे, अउ ना मोर दे स्कूटी हे लेवा जाही ना, त तोला मैं बैठार बैठार के जिहाँ नहीं तिहाँ लेगहां बहिनी, मोला काम होता बर खींच लिहा वो। हाँ, हाँ, मैं कहे लाग दहन, टेंशन मत लेते। ले कबे का मोला आरो करबे त दीदी ना। हाँ, हाँ, कर दे। कतका टाइम आए हूँ बता, नहीं पर थको दिस ना। हर नंदू, तैं तो बिना गाड़ी के घूमबे नहीं करस, त आज कइसे बिना गाड़ी के घूमत हस? अरे, ओ मोर गाड़ी ह लंबू ह लेगे हे गा, अपन डौकी लेहे गे हे, रो रो के मांगत रहिस, "दे देना, दे देना, मोर डौकी लेहे जहाँ कछु गाड़ी नहीं पात हंव," कहिस, "दे हाँ जाने।" अब बिना गाड़ी घर नहीं जात हंव, फिर जंगाही मोला, "कहाँ हे गाड़ी के हे ओकरे बना?" देखत हंव, गाड़ी ल दी तहाँ जहाँ घर हंव, ओकरे बुलत हंव अभी। गाड़ी में चिखला के घर रात में। खेत खार जात हे कमाए अभी। अरे, त कमाए के दिन हे भाई, कमाबो नहीं, कइसे बनही भाई? अरे चल ना, कहूँ घूमे चली कहत मैं तो। अरे कहाँ घूमे जाबे यार, अभी पैसा कमाए के दिन, पोट पैसा कमा लूँ ना, ओखर बाद घूमे जाबो। ले रे कमा कमा, अब मर जाना तो बस भाई, शुरू ले रहीसी आदमी, मर जा। चल चल कमा कमा। ले ले ठीक। हाँ। ए दे आधा देखा चलाई ला। हे, हे। साला कट मारत हस। मैं कट मारत हंव। तोर गाड़ी में चिखला तो झर्रात हंव। साला, चल उठ, घर जहाँ अब मैं। अभी, अभी कहाँ? अरे मोर घर वाली ले जहाँ। साला, अतका बेले कहाँ गे रहता रे, है? तो भौजी, आतिस ना पोता कती रेंगा। तोला घर तक छोड़े हंव, अब मैं जात घर वाली ले। छोड़, अब नहीं दंव मैं, जा, भाग, भाग, भाग। उठ। अइसे ठगत बे। मोखर मांग लेबे गाड़ी, मोर झन मांग। देख ले टुकड़ी ला। वाह रे। हाँ जी, तू ये वीडियो बनाथव, तिया कहूँ से लागथे? हाँ, हाँ, मैं छरा। ये तुंहर वीडियो ला ना मैं भारी पसंद करथों, तुंहर बहुत बड़े फैन हों मैं। बढ़िया लागथे मोर वीडियो। तुंहर वीडियो मोला भारी पसंद हे, अउ अति अच्छा वीडियो बनाथा, तुंहर पूरा नाम, पूरा चर्चा चलत हे सब कती बा, वायरल हो गे हे, वायरल। लेवा ना, एक ठो सेल्फी खिंचा लेवा। हाँ, हाँ, लेवा, लेवा। अरे रील वाली टूरी, त हील वाली टूरी, झील हाँ बेटा, रील वीडियो कैसे बनाथे? महू ल बता तो, महू बनाहा। होही तो तोही। अउ तुंहर आईडियो ह मस्त आवय, नरेश सरकार हम मतलब डौका। हाँ, लेवा ता। रील वाली टूरी, त हील वाली टूरी। हाँ ओ दीदी। ओए। ए, तोरे बेटा बहू मन रील बनाथे कहूँ से लागथे? हाँ, मोरे बहू तो आय वो। अति सुंदर बनाथे ओ, हमन रोजेच ओमन के रील ला देखथन। हाँ, अभी नवा नवा शादी होय हे ना। हाँ। त रील वा बनाथे ना, त सब गाँव के मन बढ़िया, तोर बेटा बहू मन बढ़िया वीडियो बनाथे, बढ़िया वीडियो बनाथे कहिके कथे ओ मोला। हाँ। बढ़िया चलथे। ओमन ना अतिच मस्त करत हे ओ, देखबे ना, ओमन भारी आगे बढ़ही। हाँ। हाँ। सब कती ओमन के नाम चलही दाई। हाँ, बढ़िया। तैं कहाँ रहे अतका दिन ले, वो नहीं दिखत रहे, धनको ठा पिक्चर वा बना गे रहे। नाई गे रहेन दीदी, मोर मइके म रहे हंव। अब ओती में काम बुता नहीं चलत हे ना, त हमर ससुरार कती बा आके कमाहा कहिके आए हंव। अउ सुन ना, तुंहर खेत ला कइसे करत हव? भूती वा म लेगता त चल देते। ना हव, मैं भूती म नहीं लेगा, मैं ठीका देथंव। हमर गांव के नवा गिहिन ठेकेदार हे, ओही ला दहा। ले त ओही ला महूं ह जाके कहा, दू पैसा कमाहा त तो बनही दीदी। बुता काम में नहीं रही। हाँ, बुता। हाँ, हाँ, ले जाओ, त खाही काला? ये फूल ह कइसना फूले हावय, एको ठा डोरका नहीं फले हे, लेकिन ये महूं देखाव नहीं पात रहेंव। ये दे फरे हे। डौका रांधे सस्ता खात हे। बहुओ मन ना जांगर चोट्टी हे। देखाव नहीं पाए। तोड़ डारतिस त एको साग बर। ए दाई, डौका टोरत हा? नहीं वो, डोरका टोरत होही, तोर बाबू ए, डौका टोरत हस कहत हस। क्या मस्त लगथे, देखे धुन। अउ कइसे बुता काम खोजे? खासकर अइसन बेरा तो बहुत अच्छा लगथे। बुता काम तो नहीं मिलिस ओ दाई, फिर ना नवगहिन हा खुंदा चलवात हेवय गांव गांव म ठिका लेके, त ओही ला कहूं बुता बा। ये त महूं चल देतेंव, वो बुता बा कहत रहे। अब तुंहर गोड़ हाथ नहीं पिराही, ओतना दिन ले तो गोड़ हाथ पिरात हे, पिरात हे कहत रहा। हाँ, वो गोड़ हाथ तो रात दिन पिरात हे, लेकिन बुता काम के दिन हे, त बुता काम जाए ला लागही, हैं? दू पैसा ही। हाँ, लेवा त ओ नवगहिन ह ना, कल पैसा देत रही, त ओही करा जाके कबो हम मन ला ले जाना, ओ दीदी, त निंदाई खुंदाई म करके। नवगहिन। हाँ, ले कहिबे। अउ देवा डोड़का ला मस्त सलसलहा बघार के रांधा, जाबो निंदे त खाबो। गर्मी। दऊ, एती आवत तुमन दूनों झन गा। का होगे? कइसे करत हस खेत ला? तुमन बिजनेस वाली हे, बिजनेस वाली। ठेका देबे त कोन देबे? दहा नवगहिन ला। वही तो हमर गांव के बहुत सारा कैरेक्टर नया नया आए हे। कइसे का कमा जाबो, ठेका दिही? एकर छोटे बहू हे। ठेका दे देवा जी। एक काम कर अम्मा, ठेका दे दे का दे। अउ हमू चल नहीं पूछत रहिस त देख ले। देबो। हाँ, ठीक तो कहत हस। हाँ। जाना तो नवगहिन ले बला के लानबे, ओला ठेका दे दहा। अउ संग म तुहू मन चल दहा कमाए। हाँ, ठीक तो कहत हस। चल ना, बुला के आत हवं त नवगहिन ला। हाँ, ले जा, बुला के आबे। ठीक हे, चल। मोर खेती खार रुन झुन। हाँ, ओ नवगहिन। का होगे बता? मोर अम्मा तोला बुलात हे ओ। ओ काबर बलात हे गा? नहीं जाना ओ, का बुलात हे, चल ना थोड़ा। ये देख ले। ले चल, मैं आत हूँ। मन भौंरा नाचे झूम झूम, किंदर के आबे चिरैया रे। ओए, आ, आ, आ। ले बता, का करे बलाए रहे? खेत ला नींदे खुंदे बा, तोला ठेंगा लाए हो। के बलाए हंव। ये बन्नेच कहत हस। तैं अगर ना मोला ठेका देबे ना, त मोर भुथियार मन अतका पावरफुल हे, 4 दिन के काम ला ना एक दिन म कर देथे। त ओकरेच बर तो तोला बलाए हंव वो, तोर भुथियार मन चोखट कमाथे का के। ले बने कहत हस, जा तो मोर भुथियारिन ला ना पैसा दहा, तहां ले तोर खेते से लेके आत हंव। हाँ। अउ जल्दी खेत ला बता देबे, हैं? हाँ, ले न मोर बेटा महू मन जाही खेत ला बताए तो। धोखा झन देबे भाई। हाँ हो, मैं तब धोखा दहां तोला। हाँ, ले जात हंव त मैं, हाँ। जल्दी लेट आबे। हाँ। जेमन काम करथे न, तेकर कदर नहीं होथे, नहीं करे, तेकर कदर ज्यादा होथे। उतार के ले आ। हाय मम्मी जी। ये मोर हीरोइन बहू आ गे। ये। देख लेथों चेहरा ला तो, माड़ जाथे जीरा ह मोर। ए हे, ए भाग के आहे, तेकर बर मया पलपला मरत हे, नाच उठत हे डोकरी हा। अउ मैं बिहाव करके आए हंव, तेकर बर गोड़ हाथ पिरात हे, बूता ल कर दे, ओला कर दे कहत रथे। त काबर नी नाचंव, ओतेकन मया करथंव मैं अपन बहू ला। जाने, बने नाचहूं। कनिहा ह पिराही त जानबे डोकरी। का कनिहा पिराही मोर बहू बा? मसखी ना आके हो। मम्मी, गाड़ी के डिक्की म मोर बैग हे, जा ना लेके आबे। हव, लानत हंव बहू। कइसन चाचा चिल्लात हे। छरिया हे, पा के ना पलगी के। ए, मोर बहू रोटी बनाना आने होही। भाई गुआ, तुहर काबर उतारत हा? ओ उतार के लेके नहीं सकी। मैं लेगहां, रोटी बनाना आने होही मोर बहू हा। देख लेथों चेहरा ला तो। कैसे जी, गुड मॉर्निंग। ए, मोर हीरोइन आ गे। गुड मॉर्निंग। बस ये अम्मा नहीं सुनिस त गुड मॉर्निंग कहत हस। मोला मरवाबे तैं? गाँव का तो रहेगा गाँव में। वहा दे। ओही दे आथे पैसा दे। ए ले बहिनी, तोर 2000 रुपया। अहोरी लाई, ए ले तोर 1000 रुपया। सुरता राखे रहिहा ना दुनो झन। हाव, हाव, हाव। अउ ए दे तोर 500 रुपया। ए दाई, 500 रुपया? अउ पैसा कहाँ हे? अउ कतिक तोला पैसा दंव? दारू पिया बर तैं उल्ले डारे हस सब पैसा ला। मैं हा दरुहा हो गेंव नोनी के दाई, मैं दरुहा हो गेंव। त दारू पिया के मन लागे त कइसे नहीं रहा? अब मोर पैसा के तो पिया हंव दारू। हाँ, त तोरे पैसा के तो घर में खपत नहीं हे। जतका दे हंव ओतका म खुश रही, अउ ओतके आत रिस तोर। अउ ए ले गा भाई, लंबू भाई तोर। हाँ दीदी। अउ ए दे बुधराम तोर 500 रुपया। ठीक हे, सुरता राखे रहिहा सब बढ़िया। हाँ दीदी, हाँ। अउ कखरो म जाना हे? जाना हे। वाह रे बेटी। तड़फड़ा होवत हस। हाँ ना गहिन दीदी, सब झन ला खुंदवाए लेगत हस काय, हमन ला ले जाते हो निंदवाए खुंदवाए। ए, कइसे करथस गा? जा। तुमन जानथा कमाए धन नहीं तेला बतावा। अबे रुका। कमाए ले जाते। अरे, कइसे करथस तैं हा? रुका, रुका, श्वेता अउ लंबू लिख। मोटू। पहिले हमन के नाम ला लिखा, तहाँ ले तोर नाम ला लिखा। बता बहिनी, हमन जानथे कमाए हो। बढ़िया कमेली नहीं हो दोनों सास बहू। बढ़िया बढ़िया कमाथा ना। हाँ, बढ़िया कमाथा। कुछ नहीं जाना हे। मोर नाम पहले लिख। ए, मोर अम्मा हे, मोर भौजी हे। का नाम हे तोर डौकी के, तेला बता। का नाम हे, का नाम हे वो? ओ का जाने, तैं बिहा करे तैं तो जानबे, धनवा मन जानही। अरे ना गाँव ला छोड़ा वो, हमन चारों माई पीला तुंहर एक एकड़ खेत ला हमन पूरा नींद देबो ते हा। चारों माई पीला लिख। सही मा? त लेगा त तोर भरोसा हे, तैं गवाही रबे भाई, जा बता बेटा, दे जा। हाँ। हाव, हाव, लेके जाओ। हाँ, चला वो लखुरहिन के मा जाना हे। दुए दिन के काम ला तुमन एक दिन मा निपटाना हे, अतका धनवा पैसा देथंव, हाँ। हाव दीदी, हाव। वहा दे। ना जी, हाँ, चल रे, मोर खरो याद हे, टेंशन नहीं हे। वो देखबे तो खेत मा रेंगही ना, मेढ़ा मा, अउ उतरही ना, 1 घंटा रे, रफा दफा। उसके सुघर आए घर वाली देखबे। सुघर मा कुछु नहीं होय गा, जाने। कमाए ल पड़थे। ता, सही कहे बहिनी। चल, चल, कति जाना हे? डीजे मा धमाका, खूब बोलत हे। चला। चाय, चाय चिल्ला हे। Thanks baby. Thanks baby कहत हवस। 15 दिन ले रहे त घर मा, मोला भुला के पूरा दे। अरे, मैं अपन दोस्त यार के साथ में घूमत रहे। हाँ, घूमत रहे, स्टोरी लगात हंव, स्टेटस लगात हंव, इतना अच्छा से गाना डालत हंव, पूरा प्यार कम कर देस ना मोर। अरे, तोर ले कैसे प्यार कम होई बेबी? अच्छा, चल जल्दी तैयार हो फटाक से, ठीक है? सच में? हाँ। दिल ला तोर दे के मोर दिल ला तैं ह राख ले। अभी तक धाने बोआत हे। अरे, 300 रोजी चलत हे, खेत जाबो, जल्दी आ, टाइम मत कर। कतका मया हवय ना मोर संग म बांट ले। हाँ जी, सुना तो। मैं ह चाला खुंदे गे रहेन, तेकर भूती लेहे चल दे रहेन जी, त गरवा ढीले के हाक परिस न, त मैं ढीले नी पाएन। त जावा गरवा बर चारा सारा लू के ला दिहा, अउ गरवा ल दे दिहा, अउ मैं जात हूँ बूता। अरे चारा काबर लुए बर लगही रे, जा ओ दे पैरा हवय, गरवा ल दे देबे। पैरा ल दे दे रहेन जी, नी खाए बर होथे, उहू मन हरा हरा घास खोजथे समझा। जा तो तू लेके अइहा, अउ दे दिहा। अतना ओह जांगर ह नी चलत कइसन पैर ला छू छू के जाथे। करो, बाहरो के बूता करो। ले ले, ज्यादा तोर मुंह ल मत चला, जा बूता जा, मैं कर डारिहां। हाव। बने गोड़ ला उसरावा हो, बने रेंगा। आओ, हमर सास के कनिहा पिराथे, तेमा ले बिचारी लक्कर धक्कर कसना रेंगत हवय। त तोर सास ले बने रेंगे बर कही, तुमन के रेंगे में तो माछी नी मरे। दे बहिनी कुदरीहिन एक नंबर रेंगत हे भाई, यही ह लगत हे मोला चंगा। तुमन तो ज्यादा ठसका नहीं दिखात हे। कोन खेत हरे, महू ह नहीं जानत। ये का करथे समझ नहीं आथे पैर से। कहे रिसे लखुरहिन मन अभे ले नहीं आथे। जावा तो कोनो घरवार के चाचा ले बुलावा वो। कोनो घरवार चाचा ला। अभी मजा आएगा ना भिड़ू। बुलावा गा। आ यार, जल्दी देखो, दे, पूरा हो दे, अघवा गे ओमन। हाँ जी, ये दे आत हन। का पैर से करत हे? देख, ए। अभी टाइम होत हे, हमू मन जल्दी चाय खुंद के भागबो कहत रहेन त कतका बेर म आत हवा। कोन खेत हरे बतावा? दिया तो दे है दे। वही पहली आग बताई नहीं सकत रहा। पहली ने आए तो रेंगत रेंगत दे, दो गाड़ी खड़ा करे, हाँ। ये रे भाग गए। चला। एदी खेत हे तो आय। हाँ, चला जल्दी जल्दी अपन अपन तैयारी ला कर लेवा। चला, चला, तैयारी कर लेवा, चला। चल ना दीदी, पार में बैठ गया, उतरबे तहू। ये बहिनी का दुख ल बताओ रे, कालेच ना मोला सुई पानी लगे हवय। हाँ। त डॉक्टर ना मोला मना करे, ठंडा पानी झन छूबे कहिके। ओकरे ले मैं नहीं उतरे सकंव। सुलसुलिये का ठेकेदारिन हा? झान का सुंदर ही निकाल दी, चुपे रह। कैसे का कहथे बहिनी, सुना? का छुनी कहथे दीदी, जानस नहीं वो। कटिंग वाली है। चला सब रेडी हो गया ना, चला जल्दी जल्दी उतरा, अपन अपन मोबाइल स्विच ऑफ कर दे रही है। दादा, टूरा सही सट मारे हे। टूरा असन टूरी दिखे मारे हवय फैशन। मारे हवय फैशन, मारे हवय फैशन। करगा ला बने निंदिया। अउ का बाबा हे? जैसे चेहरा चमके देखब मा मन भावन। अरे, एक आंगन लेकर जावन ना, खुआ जाथे, एती ला छोड़ के जात होती तुमन। अरे, सब झन लाइन से बगरा। मैं हवा का? इदई मोला सूजी लगे, तेकर मैं नहीं आत हूँ, नहीं तो ना तुमन ला आके बताते। रहा गा। कैसे तुहर पत्तो ह अभी ले नहीं दिखत हे, मेकअप ह नहीं छोड़े काय ओकर? नहीं, नहीं, तब नहीं आए। एक एक आगे मत बजावा। भड़वा मन ला शरम नहीं लागे रे, मेड़ पार में बहिर बैठे मन ला लाज नहीं लागे। तोला का करे बर हे, तैं अपन रिश्ता में रेंगना भाई। त ये बैठे हस ना, ओकरे पास सबके पास ले जात हे। ज्यादा करबे त हुदार दे, मैं नहीं जानबे त जाने। ओही चला तो जानता, चल देती रेंग। चल भाई, के ओती बेरा होत खेत म। कोनो सोटी भी नहीं लेथे। मैं मारा लौठी लौठी। ई दादा, जोंक ह चटक गे। ओटीपी नहीं मांगिस। खेत म नींदे कोड़े बर जाबे ना, त जोंक ह चटक जाथे, नहीं जानबे त जाने। वो खून ल भारी टीथे सरा सरार, सब ल जानथंव, हाँ। काकर डौका रे? एकर आके लबर लबर मारत हवे, जोंक ह का करही गा? सोझा डरवा होवत हस। घुत, घुत, घुत। तैं कैसे मोर डौका ल डरवाथस? तोर म दम हे ना, त मोला लड़ाई करना, नहीं तो चल मैदान म। ये टिल्ही परिन तोरे डौका हे का बनी? अउ तैं ना माथा तोर कूला तोर पीठ म लिखवा टिल्ही परिन। कितना हाड़ गोड़ मटका के बतियात। हाथ में तो लिखवाया रे, आपका मुड़ी में लिखवाया। आयो रे माँ। भारी को साथ है। चलाए ती फेर रथे कुकरी साग ह ना बाँचे, उहुल नहीं तो तोला मिर्चा म खवा, हाँ। क्या जोता है, कैसे नहीं देबे, तो देखे वहाँ। जा तो कुल्ला कर दार, गोठ नहीं फूटत हे जाने का, 24 घंटा मार ऐसे ऐसे करके घसत हस। एक घन ही डाल का घसे, तोरे पास आ घसा दे वहाँ। जाने, हाँ, सब लोग जानता वहाँ, जाने। संतोषी के नाम से पार्सल आए हे। ये मोर पार्सल आगे बहिनी, मैं आत हूँ। पद्मनी जानथा, ओकरो नाम से पार्सल आए हे। हाँ, पद्मनी जानथा। ए पद्मनी दीदी, तोर पार्सल आए हे वो। वाह रे। पार्सल आगे। खाना की धमकी। ए, पूरा मन के खेत खार में पार्सल अवई आथे। अभी मजा आएगा ना भिड़ू। तुहर गांव के रियल जानथा, ओकरो पार्सल आए हे। हाँ, आए। 5 मिनट और बचे हे वीडियो। काम खत्म होई। दादा, मोरो पार्सल आ जाए आगे। मैं तो कल ही कहत रहे हूँ। काम कराए लाते, देख लो, हेयर स्टाइल का अकल हे। कैसे हो? हमारा तो भारी जंगात रहा, तोर कैसे पार्सल आगे? अरे बहिनी, मैं ह ना सोचे रहूं कल आही कहिके, आजे च आगे। ले भाई के चला खेत के माल लेगा थे। कैसे हो तुमन, खेत खार में पार्सल मंगवात हवो? बुता काम ला करे बनी। मॉडल बन के आथे। पार्सल ले कूद देत हा। ले ले बहिनी, ये दे करवात हूँ, टेंशन मत ले। ए धर दू दाना हमर पार्सल ला धर, मोरो धर ले। हाँ जी, हमन के मेड़ पार ला देख तो सफा खांस दे हवय। एक ठक ला दे दे झन खाहा। खांस दे हे। अच्छा, अरे, सुन तो, वो लइका ला आज स्कूल भेजे त? हाँ, हमन के संग बूता करे यहाँ कहत रहिस, खेत जाने, जा 5-5 रुपया पैकेट देथे, एक ठक दे नहीं सकत हे। अब मोर जगह ना पैसा मांगत रहिस, अब पैसा देबे तहाँ जा गुच्ची खेलत हे, ऐसे खेलत हे, ऐसे कर करके खेलत हे। अरे लइका ह कुछ खाही रे, ओला पैसा देबे ता तो ह कुछ लिही गा। तैं ह ना ओला बिगाड़ जाने गा, चुपचाप बूता ला कर तैं ह। ए, तोर तो गोठ ला सुन के मोर ना पागल हो जात हूँ मैं, देखबे ता। जा ना त नावा डौकी ले आन। इस गोठ में तो मैं मर गए, रात दिन नया डौकी ले आ, नया डौकी ले आ। आई, इसके तो धतंबा लगा, एक दिन तैं देख लेबे, अगर नया डौकी नहीं लेके आ गए ना, तो मोरो नाम नहीं है गुड़ाखू वाला। भारी गुड़ाखू ला ऐसे ऐसे रात दिन करत हस बूता, एक ठिक गोड़ फुचका नहीं खुंदाते, देख तो। बूता नहीं करत है, बूता नहीं करत। अब कैसे कमाहा? ये तो देख के तो करगा हेर दे, फेर ठीक नहीं होय, ओला फेंक ओती, फेंक ओला। देख नहीं, भारी करगा कर। आज ना तोला मिर्चा म खवाहां, मिर्चा म, जाने गा। कैसे तैं मोला मिर्चा म खवाबे, तेला तो बता। हाँ, नून म खवाहां, वो गोठियात हे। हाँ, तोर कमाई नहीं खात हूँ मैं, समझे? त काकर कमाई ल खात हस? काकर कमाई ल खा, खुद अपन जांगर म कमात हूँ मैं। हाँ, तब खात हूँ खाए बा। देख डारेन गा तोर कमाई ल, देख डारेन। देख डारेन, तहाँ भारी कमात हस। नहीं सकन तोला, भइगे हमन। सकबे त, हाँ। भारी सब जानथन, ह जाने। ये ले। ये ले पहिन के आस रे, सब मोला खेत में कहीं देखबे ना। बाप रे, कैसे बड़ा अरे जी, तैयार होबे तो मैं मॉल वॉल लेगही बोल के मैं इसने पहन के आए हूँ। देखे तो का मैं मॉल ले? चल अब, इसने निकल गे जोखा। कैसे तुमन सुरतात हा काय गा? मूछा ल तो छीलते जाड़े में। निकाले हवा। हाँ। अले धरा बिस्कुट, एक ठेला दूधी झन खाहा। हाँ, चला, चला, खावा रे। दे दे, हुती दे दे। धर गा। हाँ, दाई। धर। चला, चला, खावा दहा, धुआं लगा, तेकर ले भात ला खाबो। पिकनिक मनाथे सब। आगे काम बुता में। ए, टिकली पलहिन। अले बिस्कुट हो। ओ मन ला नहीं देस ओ? ओ मन ला दे डारे हवं ओ, तोर बर बचा के लाने हंव एक ठला। त मोला बड़ मया करथस ओ, मोर लिए बिस्कुट लाने हस। बहुत बहुत thank you. त नहीं तो ले जात हंव मैं खेत अंगत। चल, चल, जल्दी आ। ये तो सब बैठे, अभी काम चालू नहीं करे काय। चल, जल्दी उतरबो खेत में, हमन चल तो। कौन है ये पागल आदमी? मुड़ी पैंट ला। तैं कैसे अभी मरे में छौप का आत हस गा? का मरे में छौप का? कोनो करे नहीं, सब बैठे हवय। अभी हमन आधा बुता ला कर डारे हन, अतके बेर म आत हवस। ये दे खाना खाबो त हमन फेर बुता म लगबो। कहे बुता काम ला मत कर भाई। अब अभी कर बुढ़ापो के नशेड़ी मन। दे कहिबे। चाचा समा देबे भैया, दूधी से देबे, चल उतारे चल। नहीं लागे। ओह नहीं करे, ओला बैठा दे, तहे लगबे। हमन ये दे खाना खाबो, तहाँ तुरंत लगबो। हाँ, लेवा ठीक है। दाइयो। अरे टूरा, तैं स्कूल नहीं गए रे? मोर एको झन संगी नहीं गए, महूँ नहीं गए हवं। पैसा देना वो। रुक, तोला पैसा देथंव। राना उदे थरे, कहाँ जाथस? अरे टिकली पलहिन मत मार रे, टिकली पलहिन मत मार, मोर लइका एके ठा रे। अरे नहीं तो मैं तोला मार दूं। बाप रे, कैसे उड़ा के। तैं काय कहे, तैं मोला मारबे टिकली पलहिन ला? हम मारिया नहीं तो काय करिहा? सब ओकर संगी मन स्कूल के जाने इकट्ठा के पैसा मांगे आए हे मोर जगह। का होते कहूँ को भाग खेल डारिस होही। तैं बढ़ावा देवत हस। तैं डौकी जात ला मारबे, चल तो तू बुता ल कर। मार मुरानी झाली थोथार दव मैं, हाँ। तैं तो लगा दो है तेती, चल तेती, चल, बंद नहीं, बंद ला तेती। एक डौका, डौका कस मूछा ल तो छीलते जाड़े में। नहीं, नहीं, जिसको फेंको, चल फेंक, फेंक, फेंक। बोलो, चल फेंक। संगवारी हो, काय करबे, डौकी के दुख में जी काल हो गे रे। काल हो गे रे, जंजाल हो गे ना। पिकनिक मनाथे सब। आगे काम बुता में। है नंगा। का वे? उसने कैसे पहना के लाने सोला रे? तन ला जतन के गोरी हे मगन, हे हे। साला ये हमन दे। देखे वो ड्रेस है। फिर न धर दहा, आलाइच कर। नंगा साला। तोर नहीं हो? ता साला रील बना था, लई कत्ती जाही वही ड्रेस में। तोरे नाम से ना हवा, लुगरा पहिनते तो सनातीस, ये मन कस। तो इतनी हवा है, तो नहीं सनाए। हाँ। रा रे, थोकन बइठ लेथंव, गुड़ाखू मार लेथंव, बड़ टाइम होगे मोला बूता करत। गुड़ाखू के नशेड़ी मन। काय कट ले पिराइस हे गा मोला गा? ए, टिकली परही मोला बिच्छी मार दिस रे। ए दादा, मोर डौका ल बिच्छी मार दिस एके ठी। तैं घबरा झिन मोर रहत ल। चल बचावा गा। टिकली परही। भैया हो गा, बचावा, बचावा हो, बचावा हो। का होगे बहिनी, का होगे? मोर डौका ल बिच्छी मार दिस। अरे, टिकली परही मोला भारी पिरात हे रे, बिच्छी मारे हे त। बचा लो, कोई फूके जानथे त बुला ले, मोर डौका बाँच जे। हमर ग्रुप में तो कोनो नहीं हे बहिनी फुकैया। चल भाई, मत ले गया, मोर डौका नहीं बाँचे। चल। टांग के लेके चल गए। खेत में नींदे कोड़े जा रहे, बिच्छी मारथे ना, भारी पीरा। अच्छा, ब्लॉग बना रहे। बिच्छी मारे हे ना, तब एकर वीडियो नहीं छूटत हे। चल ओती तोला फुकवाँ, हाँ मैं हाँ। चल दादा, भारी पिरात हे मोला। ए चला, होगे सही त, देखा ते काली घाट आत हे, पानी वानी गिर दिही। चला, चला। कारी कारी करिया बादल। हाँ, हाँ, होगे। घटा लेके आए। चलो भाई, खतम होगे। खेती के भुतियार। अंत वहीं से होइस हे, खेती के भुतियार जो शब्द हे, जो शीर्षक हे, वहीं से अंत भी होगे। तो वीडियो कैसे लगिस तुमन ला? अगर वीडियो अच्छा लगा हो तो जरूर बताना, और वीडियो ला लाइक कर लेना। चैनल पे अगर मोर नया हो तो चैनल सब्सक्राइब कर देना। देखा तो मोर कितना पसीना हुआ हे, दिखत हे कि नहीं दिखत हे? एकदम पसीना हुआ हे मोला। अभी तक हमर तरफ लाइट नहीं आइस, त गर्मी होत हे।